وحبيبنا ونبينا ونورنا ونور أولنا ونور آخرنا ونور ظاهرنا ونور مكينا ونور مدنينا ونور ربنا محمد سبحان الله صلى الله عليه وعلى آله وأصحابه وأهل بيته وأوليائه أجمعين. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين. آمنت بالله، صدق الله العظيم، وبلغنا رسوله النبي الكريم. قال الله تبارك وتعالى في شأن حبيبه الكريم: إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. لبيك اللهم صل على سيدنا مولانا محمد وعلى آله وأصحابه وبارك وسلم. حضرت بن عمر رحمۃ اللہ علیہ فرمایا: مسیرات سمود جی جتھے جل رہے تو سلیل نصیر ماڻڪ موتي لال جي ماسو ملئي مال پوڄا تلجيئي بلبلا دے گل گل سارے آدی صلو علی محمد وعلى آل محمد۔ سب صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ۔ سبحان اللہ۔ प्यारा भाई दोस्तों، अल्लाह ताला आहे अल्लाह ताला असां सभिनी मुसलमाननि खे हिदायत नसीब फरमाए। आमीन। रब्बुल आलमीन पंहिंजे प्यारे हबीब मदीने वारे साईं जी सची मोहब्बत अता फरमाए। आमीन। जेको कुझु ॿुधाऊं या ॿुधायूं، अल्लाह ताला असां सभिनी मुसलमाननि खे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। मुंहिंजा दोस्तो، तव्हांजे अॻियां अल्लाह जे बेमिसल बेमिसाल क़ुरान करीम मां जेके लफ़्ज़ मुतलावत थिया आहिनि، इन में अल्लाह ताला पंहिंजे पाक क़ुरान करीम जो ज़िक्र करे रहियो आहे। सुभान अल्लाह। जेको क़ुरान करीम तव्हां असां मुसलमाननि खे मदीने वारे साईं जे सदके ही इनाम मिलियो। ही करीम रब जो तव्हां असां ते एहसान कयो आहे، थोरो कयो आहे، उहो अल्लाह जो क़ुरान मदीने वारे साईं जे मथां अल्लाह ताला क़ुरान खे लाथो। महबूब जे सदके उहो क़ुरान जो तोहफ़ो، क़ुरान वारो इनाम तव्हां असांखे अल्हम्दुलिल्लाह मिलियो आहे। जेकॾहिं इन क़ुरान खे असां मुसलमान सम्झूं، पढ़ियूं، त ख़ुदा जो कसम आहे، क़ुरान असांजे ॿुॾी जहान जो छुटकारो। सुभान अल्लाह। छुटकारो، भलाई، करम، महिरबानियूं، सभु कुझु जा नेमत चाहिए، इहा नेमत तोखे क़ुरान मां। सुभान अल्लाह। रब ज़ुल-जलाल वल इकराम फरमायो वनुनज़्ज़िलु मिनल कुरान ऐं मां कुरान खे लाथो आहे नाज़िल।